औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबियाइ वल मुरसलीन व खातमिन नबिय्यीन व अला आलिहि व असहाबिहि अजमईन, अम्मा बाद। प्यारा दोस्तो, अॼु जेका अजीब व ग़रीब ॻाल्हि तव्हांखे आउं ॿुधायां थो, सो निहायत सबक़ आमोज़ा, नसीहत आमोज़ा। ही इक़्तिबास जेको आउं अव्हांजी ख़िदमत में पेश करे रहियो आहियां, इहो आहे क़ब्रूं के ग़ैबी कतबे। उन मज़मून खे आउं सिंधी में अव्हांजी ख़िदमत में पेश करियां थो। ही क़बर आहे यज़ीद मलून जी। हाणे उन ज़मीन में क़ुरान पाक जी जेके आयतूं आहिनि हिन सिलसिले में, उन जो सिंधी में तर्जुमो आउं तव्हांखे ॿुधायां थो। ए रसूल अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, अव्हां फरमायो त छा असां अव्हांखे अहिड़नि माण्हुनि जे बारे में न ॿुधायूं जेके पंहिंजे अमलनि कमनि कारनि जे लिहाज़ सां सिधा सवां नुक़सान में आहिनि। ही उहे माण्हू आहिनि जन जूं समूरियूं कोशिशूं दुनिया जी ज़िंदगी में ॿुॾी तबाह ऐं बर्बाद थी रहिजी वियूं आहिनि, ऐं उहे इहो सम्झनि था त असां तमामु भला ऐं नेकीअ जा कम करे रहिया आहियूं। सूरह कहफ़। हिननि कखनि कोजरनि जे वैराने में हिर्स ऐं हवस जो बोतो हिकु माण्हू जो पुटु पियो आहे, जंहिंखे दुनिया यज़ीद पलीद चवे थी। ही बादशाही ऐं ख़िलाफ़त जी मुहबत जो लानती नमूनो आहे। ही इक़्तिदार ऐं दौलत जे पूॼारीअ जी क़बर आहे, जंहिंजो वक़ार मौत जे बादशाह छिनी वरितो आहे। हित मुसलमाननि जी जमहूरियत खे कटींदड़ कैंची भॻी टुकड़ा टुकड़ा थी पई आहे, जंहिंखे ज़माने जे हादसनि जी कट खाई नास कयो आहे। ही उन यज़ीद पलीद जी क़बर आहे जेको हिन शहर दिमश्क जो ताक़तवर बादशाह हो, जंहिंजे नादरी हुकुम सां आले रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा सिर कपिया विया, जंहिंजे इशारे सां हज़रत बीबी ख़ातून जन्नत फ़ातिमा ज़हरा रज़ी अल्लाह ताला अन्हा जा घर वारा मथे उघाड़ा बाज़ार में घुमाया विया। ही उन मुल्क जो ताजदार आहे जेको तबाह थी वियो। ही इब्न ज़ियाद, उमर साद ऐं शिमिर ज़ुल जोशन खे दुनिया जी लालच में फासाइण वारो फंदो आहे, जंहिंखे मिटी जे ज़रनि दॿाए रखियो आहे। हिन गंदे खॾे में दुनिया जो समुंड सुकी वियो। हिन कारी गार में दौलत जो पहाड़ ड्रही किरी पियो। हिन क़बर जी कुंड में आलीशान महलनि जो रहाकू सिंगारियल नशीलो जोशीलो जोधो जवान कफ़न जे लीरनि में वेढ़ियो सुक थियो पियो आहे। हिते हिन खे शराब जो जाम मुयसरु न आहे। हाणे हिन खे कंहिं सुहिणी नाज़नि नख़रनि वारी हूर जी सूरत नसीब न आहे, ऐं हाणे हिन जे टुकरनि ते पलंजंदड़ ऐं हिन जे इशारे ते हलंदड़ क़रीबी हम नशीननि मां को हिन वटि लियो पाइण वारो कोन्हे। ॾिसो हिन क़बर खे कीअं चुपचाप ऐं वैरान आहे, डिॼाइणी आहे। ॿुधो, हितां कहिड़ो आवाज़ थो अचे ऐं हितां लंघंदड़नि खे सॾे ऐं लीलाए चवे थो। दुनिया दौलत दगाबाज़ी ऐं हक़दारनि जा हक़ फॿाए न कमाइजो, कंहिंजी दिलि न ॾुखाइजो, पराए हक़ ते नज़र न विझिजो, शराब न पीअजो, ज़ना न कजो, जो मूंखे उन तबाह कयो। उन्हीअ में को मज़ो कोन्हे,
आऊं अॼु पछतायां पियो ऐं तव्हांखे अॼोको ॾींहुं यादि ॾियारियां पियो त मूंखे खुमारी कतरनि कहारी अज़ाब में फासाए छॾियो आहे। मुंहिंजे वार संद ऐं नस में नश्तर हयां था वञनि ऐं मुंहिंजी निड़ी में तपियल सोन विधो पियो वञे ऐं आऊं बेहद बुरी हालत में ज़लील ऐं ख्वार आहियां। अवां मूं जहिड़नि कमनि किरदारनि खां हर हाल में बचिजो, छो त हयाती चंद गिणियल ॾींहंनि जी आहे, पोइ हमेशह हित क़बर में अचिणो अथव। यज़ीद जा पोइ लॻ मुरीद अॼु बि खोड़ आहिनि, जन बेहयाई बदकिरदारी ऐश इशरत ऐं दौलत जी मेड़ सहेड़ जी गोए में पंहिंजे अॻवान यज़ीद लईन खे बि मात ॾेई फिटी कयो आहे ऐं बुछड़ाई ऐं नाइंसाफ़ी जा नित नवां ढंग अख़्तियार कया आहिनि ऐं यज़ीद वांगुरु मुसलमान सॾाए बुराई ऐं ज़ुल्म जो को मौक़ो न गंवायो आहे। तन खे पंहिंजे अॻवान जी वैरान हिन लोड़ मंझां निकिरंदड़ बेवस लुड़कनि ऐं पुकारनि जो मुलाहिज़ो करणु घुरिजे, छो त क़ादिर क़हार रब जी ज़ात खां को ज़ालिम बची ऐं भॼी न सघंदो। हिते शाह लतीफ़ साईं बि फरमायो आहे आख़िर में त कॾहिं झलबैं ॿकरा वेठे मंझ वथाण ओचिता परियाण आहिनि धणनि जा। मुंहिंजा साईं, तव्हां हीअ ॻाल्हि ॿुधी उमेद त तव्हां सां मुंहिंजा हर को हिन मुंहिंजा नसीहत पिराईंदो ऐं चंद ॾींहंनि जी हयाती चंद टकनि जे ख़ातिर न विञाईंदो, बर्बादु न कंदो ऐं पंहिंजे हिन चंद ॾींहंनि जी हयाती खे हुज़ूर आकाए नामदार सल्लल्लाहु अलैहि वालिहि वसल्लम जन जे हुक्मनि ऐं अल्लाह ताला जे हुक्मनि मुताबिक़ ज़िंदगी गुज़ारे ऐं पंहिंजी आख़िरत ठाहींदो। ऐं आहे जे खटी जे हाराई हंधि तुंहिंजो ही, हीअं साईं, ही खटण जो हंधु आहे, ही हाराइण जो हंधु आहे। उमेद त अवां ॿुधंदड़नि खे ही नसीहत पसंदि ईंदी ऐं अवां जे लाइ कारआमद हूंदी। वमा अलैना इल्लल बलागुल मुबीन।